नाज़रीन, जदीद क़ौम परस्ती के बानी साईं जी.एम. सैयद जी अॼु 26वीं वरसी मल्हाई पई वञे। रमज़ान मुबारक ऐं कोरोना वायरस करे वरसी तक़रीब जा जलसा मुलतवी कया विया आहिनि। उन हवाले सां ॾिसूं था हीअ रिपोर्ट। हर जन्म वरगो वठी हर जन्म वरगो मिठा महरान में मिलबो, मिठा महरान में मिलबो। खत्म ऊंधाए की बिजली, खत्म ऊंधाए की बिजली, किसी चांदान में मिलबो, मिठा महरान में मिलबो। जदीद क़ौम परस्ती के बानी गुलाम मुर्तज़ा उर्फ साईं जी.एम. सैयद 17 जनवरी 1904 ते सिंधु दरिया जी साॼे कप ते वाक़े शहर सन में जन्म वरतो। जी.एम. सैयद माइटन के हिक ही औलाद हो। शुरुआती तालीम लाइ खे सन जे सिंधी स्कूल में दाख़िला ॾियारी वई। प्राइमरी तालीम दौरान फारसी ऐं अरबी जी अवाइली तालीम हासिल करण बाद सैयद इंग्लिश जी तालीम नौशेरो फेरोज़ जे मदरसे मां हासिल कई। साईं जी.एम. सैयद जे खानदान में को बि मर्द मिल्कियत जे संभाल लाइ न हुजण करे 9 सालन जी उम्र में संदसि शादी कराई वई। साईं जी.एम. सैयद 1930 में जमशेद मेहता सां गॾिजी हारी कमेटी जो बुनियाद रखियो, जॾहिं त सैयद सिंध खे बम्बई खां धार करे रियासती हैसियत ॾियण लाइ बि जिदोजहद में हिस्सो वरितो। साईं जी.एम. सैयद कांग्रेस में हुजण बावजूद सर हाजी अब्दुल्ला हारून, अलावक सूमरे ऐं ॿियनि सां गॾिजी सिंध इत्तेहाद पार्टी ठाही, जंहिंजो मक़सद सिंध खे खुशहाल ऐं खुद मुख्तियार बणाइण हो। 1940 में सिंध जे तालीम जे वज़ीर हुअण दौरान साईं अलामा काज़ी जी सरबराही में कमेटी ठाही, जंहिं सिंध यूनिवर्सिटी काइम करण जी सिफारिश कई। साईं जी.एम. सैयद मुस्लिम लीग जे प्लेटफॉर्म तां 3 मार्च 1943 ते सिंध जी कानून साज़ असेंबली में पाकिस्तान जे क़याम जी करारदाद पेश कई, जेका मंज़ूर कई वई। सैयद आज़ादी जी तहरीक में मुस्लिम लीग में भी रहियो। उन वक्त संदसि मुलाकात सूर्य बादशाह सां भी थी। पाकिस्तान ठहण खां पोइ 1 यूनिट ठहियो तो उन खिलाफ सैयद भरपूर जिदोजहद कई। जदीद क़ौम परस्ती जे बानी साईं जी.एम. सैयद सिंधी क़ौम परस्ती, सूफीज़म, तारीख़ तोड़े इस्लामी फ़लसफ़े जे हवाले सां वॾो कमु कयो। सैयद 60 खां वधीक किताब लिखिया, जिन में जनब गुज़ारियम जिनसी, जीअं ॾिठो आहे मूं, दयारे दिल, दास्ताने मोहब्बत, जदीद सियासत जा नवरतन, साहड़ जा सींगार, पैगामे लतीफ़, सिंधुअ जी सान्या ऐं ॿिया किताब शामिल आहिनि। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते ज़िंदगी जा 30 वरिय कैद ऐं नज़रबंदी में घारींदड़ साईं जी.एम. सैयद 25 अप्रैल 1995 में 91 वरियनि जी ॼमार में लाॾाणो करे वियो।